लहंगा के गरमी ही झारता खाके में न फोर्स सोया मारता लहंगा के गरमी झारता आ खा के मन फोर्स सोया मारता ना भाई ताले बताओ ये भौजी कौना हिसाब से ये अपन प्रचार कर रहलिया जे लहंगा के गरमी झारता खा के मन फोर्स सोया मारता ए भौजी तू चलिया हमरा कैमरामैन के लगे ए कैमरामैन अरे तैयार हो देखो एगो ऑफर मिलल बाटे आवेदा अच्छा वही देतानी ये भौजी से तो हम ये कॉल चाहे भाई लोग कि ये भौजी चलिया हमरा कैमरामैन के लगे आ तो देखो कि ये ओकर संगे और मैं फोर्स खा के मारता तो ये ओने भौजी देखो भाई लोग तानी समझ जगह पे कविता फारता जो बना के रसवा हंगारता खाके में न फोर्स सोया मारता जो है पर एक बीता भारता ना भाई ताले बताओ ये भौजी के कहतिया एकर गाना सुनो लोगे भाई लोग ये कौन हिसाब से कहतिया एकर गाना सुनो ये जो है पर एक बीता भारता ए भौजी हमरा त जहां ले उम्मीद बा कि ये जौन काली घाट के गुफा बा वो ऑलरेडी पहले ही से एक बीता फाटल बा तो ये भारत है तो ये त सीधा दूरी त एक हाथ हो जात होई हो तो ये बताओ भौजी ये कौन हिसाब से कहतिया कि ये जो है पर एक बीता फारता आ जोबना का रस खूब गरता ये जोबना का रस कौन हिसाब से निकली ना भाई तालो बताओ लो भैया पकड़ल मोबाइल हो मारतिया खूबे हम माई भैया पकड़े मोबाइल हो मारतिया बड़ी हमके माई हो तो ये भौजी एगो पहले बात बताओ कि जब तू दूसरा से बतियेबू आ तार भैया पकड़ी है तो तार मोबाइल छीनिए आ तार माई मरी ना तो करी है का तारा के अगरबत्ती बार के पूजा थोड़ी करी है आ शुक्र बात है ना भाई तार में बताओ लोग कि शुक्र बात है कि ये भैया पकड़ ले सैया जे पकड़ ले तो ताले बुझते हो बोलोगी जे का करी है देहिया भइल पलंग तूर माजा खोज भरपूर देहिया भइल पलंग तूर माजा खोज भरपूर वाह भौजी वाह ये भौजी के भाई तारे गाना सुनो लोगी ये देहिया भइल पलंग तूर माजा खोजे भरपूर तो ये भौजी के हम एगो फिर सलाह देतानी ये भौजी तू चलिए हमरा यहाँ सूरदास के लो पूरा भरपूर बाटे मजा देवेला ना भाई तारो ही बताओ रही कि भौजी कौना हिसाब से कहतिया कि ये दैया भइल पलंग तूर मजा खोजे भरपूर तो हमारा यहाँ वाला जो सूरदास है वो हमारा सावा से 20 पड़ जाएगा तारो देखो भाई पहिलो पैसा ऐसे 20 पड़ जाएंगे मजा देंगे भरपूर इनका कुछ ज्यादा नहीं हो गया मतलब कुछ भी बिल्ली में कबो किली न लागल सजिए पर हिले जागल बिल्ली में कबो किली न लागल अरे भाई तारो ही बताओ ये भौजी का कहतिया हो कि बताओ ये कौन हिसाब से कहतिया हम तो ना सुने पाऊंगे भौजी तले बरौरी तनी बताओ ये की में किली न लागल बिल्ली में कबो किली न लागल अरे भौजी अरे अभी हम नहीं समझ पाऊंगी फिर तनी तू बताओ से गाउना गोनी सजिया के सीखना पैनी बाजल न पौआ के छागल बिल्ली में कबो किली न लागल रोटिया में अच्छा ये भौजी के माने कहे के मतलब बाटे भाई लोगिन ये बिल्ली में कोनो किल्ली न लागल ना भाई तारो ये गाना के भाव देखो लोगिन ये भौजी कौन हिसाब से कहतिया ये बिल्ली में कोनो किल्ली न लागल तारो बताओ लोगिन ये किल्ली कौन हिसाब से लागेला अगर जो भाई लोग इन वीडियो हमारा अच्छा अगर जो तारो इनके लागो लोग है तो ये भौजी के चाहे तो तारो रस गारो लोगी आ चाहे फुटबॉल बना के खेलो लोगी लेकिन हमारा चैनल के सब्सक्राइब कर दो नीचे देखो लोगी यही जा
दाहिने साइड में लाल कलर के हुई उसे मार करो लोगी ये चाहे प्यार करो लोगी, लेकिन ओकरा के दबा के जरूर चैनल के हमारा सब्सक्राइब कर दो। ये भौजी के सब गाना सुनला के बाद नो भाई लोग तार लोग के बस इहे कहे के मन करी कि चल हट ना गोनी सजिया के सुखना पोनी बाजल पौआ के छागल बिली में कबो खिली ना लागल रोहिले रात भर जागल बिली में कबो खिली। ये भौजी के गाना सुनला के बाद नो भाई लोग तार लोग के बस यह बात एकरा माई ये भौजी के गाना सुनला के बाद नो भाई लोग तार लोग बस यह बात कहे के मन करी और कौन आता है। ये भौजी के गाना सुनला के बाद नु भाई लोग ताले के बस ये एगो बात कहे के मन के एकरा अब नहीं कर